उठ, उठ जा, उठ ले जा, उठ जा, खड़ी हो जा बेटा, बस। डोकरा संगत में भीर विया बाबा जी, थारा जेड़ा बाबा जागण में भीर होगा। जागण में भीर विया जण डोकरी ने जार कियो, पुरखिया री माँ, जागण में जाऊं। कियो जाओ कने? कियो केसरपुर जी रे मेला री जागण है यार, मने जागण में आज जाणो पड़ी, गावणिया ठावा कलड़ावे। कियो जाओ भले। डोकरो के जाऊं तो परो, पण रात रा ही घणो पड़े। की ओढ़ने, ओढ़ने दे कामलियो। साहब, डोकरी रो डोकरा माथे जीव घणो। अरे। यार जीव बैठो 80 बरां पछे कलड़ो वे। के तो जीव वे, नवो नवो ब्याव वे जणा के जीव वे, पाछो 80 क्रॉस करिया पछे। आ बिचली जिंदगी तो खेंचा ताण में। एटीएम डालो ने पैसा निकालो, आलू डालो ने सोना निकालो, बेरोजगार डालो ने पटवारी निकालो। आ बिचली जिंदगी तो खांचा ताण की है हो। आपां तो ठीक है, जूण भुगतां, पीणो लावां ने पीसावां, बाकी मौज तो अठे है। आ 70 क्रॉस कर ली, देखो काई मौज है। बुढ़ापा में कचकच तो चूरमो, कने बेन गोडा रे गले जिमावे। फेरू धांसी हालगी वे तो देसी घी रो बाटको लावे लो। डोकरी गी घर में अर मजूस मूं लाई वो कामळो, मुखला वाळो, बीने पटूड़ो केवे, पटूड़ो, राती कोराळो, जायली खेणा मिलतो। डोकरी लाई पटूड़ो, बोले, पटूड़ो ले जाओ यार, ही लागे जणे ओढ़ ले जाओ। डोकरा ले पटूड़ो और गया जागण में, जागण में घणो भीड़ो, डोकरा रो नंबर आयो ठेठ। डोकरो कियो, अबार ओढ़ां तो गेला ही बाजां, ही पड़ी जणी ओढ़ लां 2 बजे। डोकरो हेठे पटूड़ो यार माथे। 2 बजी, जगह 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 खाली वी, डोकरा ने आयो भजन रो प्यास रस। जय हो, जय हो। बाबो जय हो बोलतो बोलतो आई गो स्टेज रे। पटूड़ो रेगो लारे। बाबो भजनां में गेलो एड़ो पटूड़ो भूलियो धके आई गो। 3 बजी ने कोई हिया मरतो आयो। राती आंखियां रो ठालो बुलो ले पटूड़ो लांबो गियो। कामड़ियो लेर गियो परो। 4 बजी डोकरा ने ही लागो। डोकरो कह्यो, कामड़ियो ओढ़ लां। ऊभा वे परा हेठूं कामड़ियो खांचे तो कामड़ियो कठे दरी हाथ में आई। कने कोई पड़ोसी पूछ्यो, कियो बाबा काई होतो? बोले, कामड़ो। कियो कामड़ो थारो 2:30 बजे ही फरार, फरार। बाबो कियो रे मारिया करड़ा, कामड़ो गमा दियो, डोकरी घर में नी बड़न दे। अबे 4 बजी वी आरती, ओम जय जगदीश हरे, थे लेवो मखाणा पछे जाओ। बाबो भी मखाणा लिया, पण कामड़ो गमाड़ो मखाणा दोरा लिया। बाबो मखाणा ले परा न घरे जावे, हिया मरियोड़ो घोनो भींदरा ओटा लेवे ज्यूं। बाबो हड़ोले बड़ियो घर में, घर में बड़ते ही डोकरी पूछे, आईगा? बाबो के, हम्म। कियो जागण केड़ी की? बाबो के, मती पूछ। अरे डावड़ा बताओ तो परा संगत केड़ी की? बाबो के, मती पूछ। अरे तो वियो काई, कोई एंचोड़ी चा रो कोप ढोळ दियो, कोई बीड़ी चेप दी, कोई पगरखियां की डिगड़ा खाईगा, कोई कुकरिया खाड़ा लेगा। अरे वियो काई बताओ, काई वियो? बाबो के, मती पूछ। नहीं, थाने मारी सोगन, बताओ जागण केड़ी की। बाबो के, जागण तो काई राते ठावी ही, पण काई लोगां रा राते कामळिया गमिया, काई लोगां रा कामळिया गमिया। कियो अपाणो, कियो पहले फटकारे। ओपनिंग अठे हूं वी, बाकी लोग राते कामळ करड़ा गमाया। हावचेत वे जका रो कोनी गमे। यार के वे जका रा कामळिया काई मैं तो कहूं। सापा ही ले जा लोग। जर हाँ, जका री धोता पेवे भाई। क्या भाई, मेरे क्या धोता पेगी? 3 बजे कीकर याद आई थाने? अरे धोता उतरी अबे। अबे बैटरी रे मिणिया। डौरी है। एक मिणियो छिड़ियोड़ो बैठ रातोड़ो। धर्मीदास के हेरियो एतवारो आयो, केवूं दीवाना देश की झूठी। चाय ले आओ साहब, कार्यकर्ताओं से निवेदन है, चाय। काई करो? इतना जणा ऊभा, चा बणाओ के रांधो? 35 जणा ऊभा। देखो कोई भगोला में नी पड़ गो है। निसंडी उगाड़ जो बारे, या कोई हाइड्रो मंगाई दो जो तो। 35 जणा ऊभा है। यूं यूं देखे यूं। कांई ठा वो बाल्टी में ऊंदरो पड़गो वे ज्यूं। चलो एक भजन, जब तक आपरे चाय आ रही है। हाँ, आ भाई। अब बेटो बींद बणगो, घोड़ी माथे बैठो और गाणो लगावे, गंडकड़ो खाई ज्याको। उठे रोवण खाई गंडकड़ो घोड़ी माथे बैठो ने। दूजो गाणो मिल्यो ही कोनी। देखो किया बीता जलमिया। चंवरी में बैठो फेरा खावे, अर बारे गाणा चले, छोरी जेल करा देगी, जण रोवण परणावे, और नितरी जेल में जायो। एड़ा एड़ा गंदा गंदा आपणी गाणा संस्कृति ने खराब कर रिया है। कठी देवता रो भजन लगा, देव जी रो लगा, रामदेव जी रो लगा, तेजा जी रो लगा, पाबू जी रो लगा, गोगा जी रो लगा, पण नहीं, गंडकड़ो खाई ज्याको। क्यों अगड़ा हिड़किया वियोड़ा कुत्ता, इंजेक्शन भराणो पड़ी। केड़ा केड़ा लोग है जागरण। बेटा ने केवे सा कलेक्टर बणाऊं, तो कलेक्टर बणावण पहली बेटा ने पढ़ाणो पड़ी के स्कूल में घालता ही कलेक्टर बणियो? कलेक्टर स्कूल में घालता ही पहली आपां ने। आज जका भी पैसा आ रिया, ए पैसा गौ माता रे पेट में जाए, किता मिनखां ने गाय आशीर्वाद दे, किती आंतड़ियां आशीर्वाद दे। कोई 100 दिया, कोई 500, जेड़ी हरदा वी जेड़ा हगळा ही दिया। मैं तो कहूं, म्हारे वास्ते तो 10 दिया तो कोई लाख रे बराबर है। अठे कोई 10 रुपया दिया, वो ही म्हांकी नजर में लाख रे बराबर है, जेड़ी हरदा वी जेड़ा दिया। मोटो है भाई, घणा रुपया तो मुकेश अंबानी कने घणा है। बिने पूछो कणी गौशाला में टको ही दियो भाई। बे रोजीना सबका नाम हुई रावत ज फिरे। जय। जेड़ो खायो अन्न, बेड़ो वेगो मन, जेड़ो पियो पाणी, बेड़ी बोले वाणी, जैसो करे संग, बेड़ो चढ़े रंग, जेड़ी वे मति, बेड़ी वे गति, जेकी राखे दृष्टि, बेड़ी बणे सृष्टि, जेड़ी वे बुद्धि, बेड़ी आवे सुधि, जेड़ी वे संगति। म्हारो ध्यान चारूं में रे, सीधो बैठ, सीधो बैठ, बैठ जा। आई थड़ियां करे, सीधो बैठ। 10 बार ऊभो वेगो तू, घाल दे कोई गळा माळा। ऊभा वे जगह माळा गळी घाले, रिप्या 35 लाख धूपेला। फेरू जीतणो क्यों हारे कई? ऊभो विया पछे जीतणो हारे कई? वोट दे कोनी घरी लुगाई। थारी पांच नी है, ऊभो क्यों वियो? कोन दूं, मैं तो पुरखा कान दे हूँ। अबकाळे तो घणा घणा री फूंचड़ियां उतर गई। मोटा मोटा बावड़िया ताणता, मैं ऐसे कर देंगे, ऐसे कर देंगे। लुगाई कियो पहली घोना ने बांध देख। 3 घंटा विया पापड़ियां खावे। हाँ, बकरियो थारू बंधे ही कोनी, आकाश बांधो ने पाताल बांधो। हाँ। आंबा ने छोड़ नुगरो बंवलियो चढ़े, झाड़ो नी जाणे बिच्छूड़ा रो सांपा लड़े। आजकल लोग फॉर्मेलिटी घणी करे। आगे कोई भाई हो, खेत में करतो पाणत, खेत में पाणत करतो और पाणत करता करता धोरा में आईगो कालिंदार। ओ कालिंदार आयो तो भाई रे पगरे पगरे खायो, बोलियो, वो बैटरी करी, बैटरी करते ही आगे देखे तो कालिंदार सांप। वो बैटरी कर पर सांप ने कियो, ए, और खा, और खा, और खा, थारे मन में वे जकी काढ़ ले। वो दो बार खायो, तीन बार खायो, पांच बार खायो, हाप री डाढा पड़ गई। हाप रा दांत आईगा बारे, 10 बार खायो, हाप खड़ो वियो, खड़ो वेन हाप इच्छाधारी बणियो, इच्छाधारी। हाप मुंडे बोलगो, कियो रे भला मिनख, केरो बण्योड़ो है, एक रा हाथी रे खाऊं जो हाथी ने नीचो नेकूं, थारे 10 बार खायो, डाढा पड़गी डाढा। केरो बण्योड़ो है? तू पाबूजी रो भगत है, तेजाजी रो भगत है, गोगाजी रो भगत है, केसरिया कंवर जी रो भगत है, तो कीरो भगत है? वो पाणतियो हाथ में पावड़ो लियोड़ो और कियो, ने तो तेजाजी रा भगत हां, ने पाबूजी रा भगत हां, ने केसरपुर जी रा भगत हां, ने गोगाजी रा भगत हां। कियो जणे? कियो अठे तो गोडो नीचे नीचे प्लास्टिक रो पग है। ये नारायण सेवा संस्थान उदयपुर का कमाल है। थारो बाप मरी जाए पण म्हारे जहर कोनी चढ़े, क्यों पूरो प्लास्टिक रो ही है। खा, कितो ही खा, कितो ही खा। आजकल लोग फॉर्मेलिटी घणी करे। धर्म में ही फॉर्मेलिटी, ब्याव में ही फॉर्मेलिटी, फेरा ही कम कर दिया। पहली हात फेरा वेता, अबे तो महाराज ने आळस आवे पांच में ही। वेगो ब्याव घणो, कुण तपे, कुण कुंकू पत्री हवा घाले, वेगो ब्याव वेगो। अरे महाराज, काले बातां दूजी बणी। एन हादी नु हमचार आवे, बाई जी तो पावणा। अतरी फॉर्मेलिटी ब्याव में, परिचय आवे तो ही फॉर्मेलिटी। पहली ब्याव तो बूढ़िया रो पूरो रग जग रंगारंग ब्याव करता। 7-7, 11-11, 12, 15-15 दिन रो हावो आतो। अबे तो आज हावो आवे ने सुबह घी पायो ने शाम रा बरात और काले परणीजण घरे। 3 दिन में ठा ई कोनी घर में ब्याव हो कोई बंदोळो हो। 500 रुपया सदीक खांची, कादर खांची तेली, रामासणी सांधवान। बहुत बहुत धन्यवाद। वाह भाई सदीक जी, बहुत बहुत धन्यवाद। थे जठे हो निरोगा रहीजो, भगवान की कृपा हूं। पूना भेज्या, पूना मौज करो, एक री 13 फैक्ट्री लगाओ थे। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। देखो लोग कोड कर रिया, 1:30 बजे रात रा जागता है। ई वास्ते आपां ने धर्म रे मामला में कदी फॉर्मेलिटी नी करणी। अब बींद बणावे टाबर ने तो ही फॉर्मेलिटी, साफो पेरावो, साफो माथा माथे, अब म्हाने घणो ही थे पोतियो पेराई दियो, पण माथा माथे राखणो क्यूं हारे है? म्हाने तो लागे यूं टोली पे यो भाटा पड़िया है। बींद बणावे, साफो पेराए, गाड़ी में बेवे जणे साफो रहे माथा माथे, गाड़ी में बेवतां ही डिग्गी में बींद आळो साफो, पाछो उतरे डेरा माथूं, ओ अठे, डेरा में गयो साफो पाछो माचा माथे। परणीजण जावे घोड़ी माथे बेवे जिते साफो अठे, चंवरी में पाछो आता ही साफो पाछो माचा माथे। शाम रा हीका देवे जणे साफो माथा माथे, हीका दिया पर साफो पाछो डिग्गी में। शाम रा घरे आवे जणे साफो माथा माथे, पाछो ले जाए भिनक जी मुंडागे। 24 वार साफा ने उतारियो, चाढियो, उतारियो। साफो के थूं परणीजे के मने परणावे? 35 भड़ाका कर दिया तू म्हारा, पूरा आटा उधेड़ दिया। आ देखो माथा माथे साफो है, 24 घंटा नी उतारियो, ठा ई नी पड़े साफो है। साफा ने देखे जणे केड़ी बींदणी वे, बहू बुआर ने गूंठो काढणो पड़ी के बाबा आवे। हैं? अब धोळा माथा आळा राता करा लिया, काळा करा लिया, ठा ई कोनी बाबा आवे, कॉलेज वाळो भयो आवे। क्यों संस्कृति ने आपां खराब कर रिया हैं? आपणी संस्कृति ने आपां खुद खराब करां, अमेरिका वाळा पाकिस्तान वाळा कोनी करे। आपणा टाबरां ने आपां खुद बिगाड़ रिया, टीवी और मोबाइल सबसे ज्यादा आपणा टाबर बिगड़ रिया है। आज नागौर में गांव है इनाणा, इनाणो गांव मूंडवा कने। उस गांव का नियम देखिएगा, कैसा नियम? 18 साल से कम उम्र के बच्चे और बच्ची न तो मोबाइल राखे, ना जींस और टी शर्ट पहरे। ओ गांव रो नियम है, ओ गांव रो नियम है, 36 कौम रो नियम है। यदि कोई मोबाइल और अभद्र कपड़ा पहरेड़ो टाबर बारे भी आवे, तो बारा मायतां ने एकर हमजावे, दूजी बार में 11,000 को जुर्मानो। जिंदगी में घणा ही करे, लेकिन गाने वाले का, नाचने वाले का नशा सबसे अलबेला होता है। गावणियो आदमी वे ना, भजन चाहे एक ही जाणो, लेकिन जते पेटी बाजा माथे, झींझां माथे रागणी नी करी जिते नींद। चाहे जागण कठे ही वो, एक रात घूघरा बंदी नी वे, थूं कह तो जायूं कहीं थोड़ो। अरे जागण पेलोड़ा पास में, भले नी जायूं, एक भजन गाय ने अबार आई जाऊं पाछो। अब बींको नंबर चाहे 4:30 आए तो ही उठे बैठो बैठो, झींझां ही बजाए, ठोला छोली पण भजन भी ने। यार नाचण आळी ने कोड वे जे एक डाव नी करण दे। अब पड़ोसियां रे घरे ब्याव है, आपस में बणे कोनी, पण आपरा घर में ही ऊभी ऊभी ढोल बड़ने बाजे, मुकेश, ढोल बाजे पड़ोसियां रे घर में, बांके आगे आव जाव कोनी, न्यूतो दियो कोनी, पण ढोल बैठो बाजे आकरो। अब नाचने उठ जावे, जावे कीकर? क्यों बोली चाली? पण बेटी अठे ऊभी ऊभी आपरी रसोई में, अमुक सा। आपरी रसोई में। अरे लूण ढुलको, ढुलको तो ढुलको छो। आगे कोई भाई हो महाराज नहीं भजनी, जागण ही म्हारे एंटी पार्टी में, पड़ोस घर में, पड़ोस में एंटी पार्टी हली वे, क्यों कोई कादो कीचड़ वे तो एंटी पार्टी हुई जा, नाली रे चक्कर में एंटी पार्टी हुई जा। बा लुगाई कियो, जेठ जी रे जागण है ना, जागण में घी परा नहीं, मारू मुंडो नहीं है। अब वो भाई केवे, तू जागण मारे भाई रे जाणो पड़ी। बोले, नहीं, कोई नहीं जावेला जागण में। कोई भजनी आदमी। बोले, मने नींद नहीं आवे, हुड़पा हाले। बोले, हाले तो हाले। अरे, मने नींद कोनी आवे। वा बींदणी कियो, थाने हले लगाई दूं। भाई, नींद नहीं आवे तो धंधे लगाई दूं। कियो, काई, 10 बजी है। बोले, नी वे तो राबोड़िया रांधो। उणने जागण चले जिते आपां राबोड़िया करना का। कोई काम नी बेड़ो, नींद तो था नीतरी। यार मारे हलबी हले जे, खाटी छाछ हरीकन में भेळी करियोड़ी। अबे भाई ने बियाण दियो राबोड़िया करने। माटी री हांडी हाथ में दे दियो, डोइलो। यार भाई ने बियाण दियो बाजोटिया माथे बैठा बैठा। अब वो खाटी छाछ में बा घाट हलावे रांधे। पेलोड़ा घर में जागण चले। अणने जागण आ रसोई, जण बी चिमनी मूं बैठी बा राग है। भजन री राग तो आणी है। उणने बैठी बा ढोलक बोले, धक धकु नहीं, धक धकु नहीं, बो बैठो डोयलो हलावे। साहब, जीव तो पड़ियो उठे, किने राबड़ियां हूजे? जीरो जीव भजन में लागोड़ो राबड़ी हूजे? नी हूजे। उणनु वियो भजन पूरो। धक धकु नहीं, धक धक, बा ढोलक वाला करियो। अर के वो हाथ में डोयलो लियोड़ो करियो, जय सतगुरुदेव की। हांडी ने कर दियो बगारो, हांडी ने कर दी जेसीबी घाले जेड़ी। बा बारे आई, रे डाकी, हांडी फोड़ दी। वो भाई के फोड़ दी तो फोड़ दी, जे खाली कीवी कांई? जागण बराबर चले कि नी चले? हांडी दूजी लियावां, जे जाती रहती तो कांई करती? तो साहब, वो ही मोटो नशो है। नाचणिया रो ने गावणिया रो नशो, भाईसा नाचता, भजन में थोड़ो वियो तो ही नाचण आयगा पाछा। बहुत बड़ो नशो, नशो वेणो चाहिए। मीराबाई लिखियो कि मैं अमलीड़ो हरि रा नाम रो, मने बायड़ घणी आवे, एड़ा नशा रो कांई करो छड़ उतर जावे। अरे नशो करो हरि रा, एड़ो नशो करो जको के तो छड़े नी, अर छड़े तो पाछो। ओ कांई नशो करां? 30 रुपया रो नशो 30 मिनट रो। माल बेकार, माल बेकार कोनी, सुन वेगी नशा। क्वालिटी तो भाई है, महिला आंतड़ा मरगा थारा। 3 महीना विया सरपंच वालो स्टॉक थूं ई तो खाली करियो है। चारा में लुकोड़ा है। यार बैठो दोष किने देवे? माल बेकार। कंपनी डुप्लीकेट काढ दी, डुप्लीकेट महीनों वेगी थारे। 72,000 नाड़ियां बापड़ी कांई करे, कोरो जेर टेके मांय। हाँ, देगी नाड़ तड़ाको, रटले नाम रराको, बिन रटिया थाने मुश्किल वेला। जय हो, दानाराम जी महाराज लिखी बाणी ने। वाह भाई वाह। तो महात्मा समझावे, नदी किनारे बैठणो, जल ठाडो पीणो, अरे वचन गुरुजी रा मानणा, पग अळगो देणो। बिना विश्वास राजा जोगी अग्नि जल ज्यांरी उल्टी रीत, डरता रहिजो परशुराम जी थोड़ी पाळे प्रीत, थोड़ी पाळे प्रीत। जल जमराज जोगी से अलबत डरना, अरे भूल चूक महाराज का भरोसा कदई नहीं करना। महात्मा समझावे, राजा है जोगी है जल है अग्नि, आंरी कदी प्रीत नहीं करनी, ए ऊंधे पाणी हालिया करे। भाई जी बैठ जाओ, घर बट्टे ही लादणो। ओ भाई साहब, घर बट्टे ही लादी थाको, बैठ जाओ, बैठ जाओ। घरआळा उतावळ मत करो ना, घर मारे ही है पछे। चलो थाके बंगलो, छांदड़ी तो मारे ही वेला। टाबर टूबर थारे पछे, टाबर तो मारे ही वेला, मारे किसो लोन लियोड़ो टाबरां माथे। हाँ, बैठ जाओ, घर बट्टे ही है ना। थाने मन में आवे कि मारो घर कोई आगो पाछो कर दे, मैं नवो बणाई दूं सुबह। बढ़िया लीजे कड़ो लगाए, मोरियां ढेकड़ियां मांडूं धके। एड़ो छाजो राखूं धके, कालिंदा रा पाळ दई। सीधो पाणी रसोई में उतरी। हाँ, रसोई में उतरी पछे। थारे चाहिए के? हाँ, मैं मकान रो ही कारीगर हूँ। हाँ, मने मकान बणावणो आवे, छांदड़ी बणावणी आवे। हाँ, कोरा आंतड़ा बारे काढणा तो ही आवे। मने खाली मिर्गी कोनी आवे। थाने कोनी आवे। जय हो, काले हरू हो जाए, टेंशन मत लो। बोलो केसरपुरी जी महाराज की। बाकी अब डोकरा नारियल छाड़ दियो, बाकी काले हूँ ताण आवेला पछे, लोग लिखता हूंगा मौजा बासिंगा। जागण में जाणो, बड़े प्रेम सूं जाणो। पूरी रात रो कह राणो, आज गई हूं तो पूरी रात में अबे पाछी घरे नी आऊं। जको भी बारो नियम है, व्यवस्था है। यूं गांव हुदरे साहब, अब मैं माइक लेर थाने कहूं, थे भी भूल जियो, आयो रात टाइम पास कर गो, रांची कह गो, ठीक है, मारे कांई करणो। बस वाई चीज है। जण महात्मा लोगों ने कहा है, केसर ने किस्तूरी नुगरो तेल में तळे। केसर किस्तूरी शरीर आपणो, परिवार आपणो, एने आपां तेल में तळ रिया, भाई भाई में आज कोनी बणे। देख्योड़ो नी चावे। धर्मेला रो भाई चोखो लागे, पण हगो भाई ने कहे, ओ तो मारी निजर मुंडा करे, मार दूं कवाड़ियो, गोली ठोको। एक भाई दूजो भाई आपस में मकान बणावे, एक भाई दूजो भाई मकान बणावे, जे भूलवश हाम लो एक पगतियो ज्यादा बणाई दियो, पगतियो, बीरे चार पगतिया नी रे, तीन। वो तीन आळो अबार की नी केवेला, बी चार आळा घर में टाणो पड़ी जड़े ओ मुड़ी जी, कोनी ढूकूं। अरे क्यों नी ढूके? वो पगतियो पाड़तो वे तो ढूकूं। ये हकीकत है साहब, हकीकत कह रियो हूं। अब बीरे घर में बेटा रो नारेळ आयो, यार बापड़ो जेसीबी हूं कांई पड़ावे, क्यों भाई ने ढुकाणो जरूरी है। नी ठोके जण काले भूंडो लागी, थारो भाई भतीजा रे ब्याह में कोनी आयो। अब बापड़ा रे, अने तो विनायक जी रो नारेळ, उणनूं जैसे भी हड़बूं। ये अपणे घर री बातां है, दूजा री कोनी। आपणे ही वियोड़ो है मामलो। हाँ, हऊ वाळो ही वियोड़ो ही है। थे मन में होचोला भाया पियाळ वियोड़ो, क्यारो आपणे ही वियोड़ो ही है। मैं तो खुल्लो कहूँ, ये हकीकत है। आज मेळ कोनी, अठे बैठा बूढ़िया सापाळा जिता ही पूछ लो। बाबा जी, 40 साल पहली चार भाई वेता अर एक भाई मेळे जातो और तीन भाई रोटी कोनी खाता। के बो आवेला छोटोड़ो तो चारूं भेळा बे। आज तो दो भाई वे और चार रोटी वे, तो एकलो वो 35 रुपया री शीशी पियोड़ो हटके कितलो वो बंट कराए। वारे गंगानगर रा पाणी इतनी कैपेसिटी है, 35 रुपया री शीशी इतनी है जे 2 घंटा। महात्मा एक भजन में कह्यो, देखो कलजुग री परछाई, अरे मुंडे नी बोले माँ जाया। भाई, बेटो बाप ने आंख बतावे, सरवण जेड़ी औलाद नहीं। अरे म्हारा मनड़ा बदलगा दिनड़ा, बा पहलाली बात नहीं। बीत गी बातां बाबा जी काई करां। टाबर आपणो कियोड़ो नी करे, दादाजी रो कियोड़ो कोनी करे, मैं तो यूं करां, यूं करां, कोनी करे। और कह्यो, देखो कलजुग री परछाई, गऊ माता री कदर बिगड़गी, जीवती री खाल उधड़गी। आ सावण सूको सूको जावे, बिन मौसम बरसात घणी। आज बिना टेम री बरसात वे, पहली बरसात वेती चैत, बैसाख, जेठ, आषाढ़। आज हावण खाली बेवे, पूरो हावण खाली जाई, उगाड़ माथे ठा कोनी। थारे दिमाग ऊं बारे चीज है, मैं कहूं कि थारे माइंड ऊं बारे। क्यों थे खाली मोबाइल ऊं काम चलावड़ा, हावण ऊं भाव दूं थाने की मतलब कोनी। थारे तो एक ती रोटी थाली में आई जण घणी। देखो लोग विदेश में जागता, मेव नगरी रा भाग देखो। एक मेरे भाई हैं जो विदेश में रहते हैं, ब्रह्मानंद जी जांगिड़, जिनका नियम है, म्हारी महीना में चाहे 31 जागण वे, चाहे 35 जागण वे, चाहे 40 जागण वे, म्हारे जठे भी जागण वे, वो आदमी हर जागण में 1151 रुपया भेज्या करे, हर जागण में, कठे भी जागण वो, महीना में चाहे 50 जागण वे, वो कह दियो, म्हारा 1151 रुपया भेजणा। ब्रह्मानंद जी जांगिड़ विदेश में रहे, राहुल गांधी रे नाने ऊं भेजिया है, इटली हूं। सोनिया गांधी रे पीर हूं आया रुपया, तालियां बजाओ जोरदार। देखो भाग देखो मिनख रा, रेवे कठे इटली में, रुपया दिया आपरे अठे। बे चावता तो 1100 रुपया रा गुटखा लाइन खा सकता, तानसेन खा सकता, मिराज ला सकता, लेकिन नहीं, बांरा 1100 रुपया गौ माता रे लिख्योड़ा है। यार चमत्कार देखो, आज वो 4 दिन पहली उस बंदे का चमत्कार देखिए। वो आदमी बोले कि मैं कदी गौशाला में जाणतो भी कोनी, गौ भक्ति कांई वे। और जिन दिनों मने यूट्यूब में सुणन लागो, उन दिनों बीरो जीव बड़गो गायां में कि भाई साहब, परबारा दे देणा, दूसरे दिन मैं थारे खाते में घाल दूं। अब वो भेज दिया। परसों रे दिन ब्रह्मानंद जी री मिसेज हरिद्वार स्नान करवाने गया। तीन बच्चियां, तीन बच्चियां, बच्चा नहीं उसके। और भगवान की मेहरबानी होगी तो देखो, केसरपुर जी महाराज अब के झोली भर दे डोकरे री। मिसेज जिण बस में बैठा, 5 किलोमीटर पहली बस में उतर गया, यानी बांरो गांव आई गयो। बा मिसेज स्टेशन माथे उतर गई, बच्चियां ने लेर आपरे घरां पहुंची, बठूं 5 किलोमीटर धके बस को एक्सीडेंट वियो, एक भी सवारी कोनी बची, एक भी सवारी कोनी बची। यार बा मिसेज लारे तीन बच्चियां ने लेर उतरी 5 किलोमीटर लारे। आ है गौ भक्ति। कुण केवे साहब धर्म जीवतो कोनी? धर्म है। थारे जेड़ा लोग बैठा जण धर्म जीवतो है। धर्म है साहब, धर्म नी वे तो आपां अठे कांई करां रात री 1 बजे। धर्म नी वेतो तो आपां 1:30 थोड़ी बजावता, धर्म नी वेतो तो मैं अठे थोड़ी आवता, पर मैं कोई वोट मांगने थोड़ी आयो। धर्म है जीवतो, सिर्फ बुलावण आलो चाहिए। जोत जागे, लेकिन मांयने घी कुढ़ण आलो। आपां ने चाहिए घी कुढ़ण आलो। अंगीरा है, धूपेड़ो है, मूर्ति है, पण भगवान ने जगावणियो चाहिए। कुण केवे भगवान आवे कोनी, लेकिन मीरा की तरह कोई बुलावे कोनी। कुण केवे भगवान खावे कोनी, लेकिन कर्मा और शिवरी की तरह कोई खिलावे कोनी। साहब, भगवान है, भगवान तो अठे मूर्ति में ही है भगवान। माँ बाप घर में बैठा है, बाने पाणी पायो ठंडो, रोटी जिमाई, तो समझो 33 करोड़ नहीं, लाखों तीर्थ अपणे घर में है। अबे बाप ने पाणी रो लोटो ही नी पावे, घी भी तो जलम गो। बाप तो माचा में हुतो हुतो बदावणा तोड़े, ऊपरे तीन गुल बोतलां चढ़े, बेटो कहे, परशुराम महादेव रे जाऊं, ई महादेव रा ऊपड़ा हमाला। ओ तो महादेव ट्रीटमेंट मांगे, वो महादेव कहूं न्याल करी। सबसे बड़ा महादेव माता और पिता। जण महात्मा लोगों ने कहा है, केसर ने किस्तूरी नुगरो तेल में तळे, सोनो कहीजे सोळवो क्यूं पीतळ भेळ करे। अरे बाबो डूंगरपुरी बोलिया तू भजनां ऊं तिरे, लेवे लावो मानखो पाछो नी मिले। बोलो केसरपुरी जी महाराज की। चलेगा एक झोली पाछी आवेला हो। जर महात्मा केवे सत री संगत में जाओ, अर जीव भक्ति में लगाओ, थारा करियोड़ा पाप धुपेला, थारा जन्म सफल जद। आदु पुरुष ने धाओ, केसरपुरी जी ने धाओ, संतां ने शीश नवाओ, अरे थारा मन को मार ले पेला, थारा जन्म सफल जद वेला। गुरुदेव केवे सुण चेला, थारा जन्म सफल कद वेला। पर धन धूड़ कर जाणो, पर तिरिया ने मात कर मानो, अरे एड़ी एड़ी रेणी में रेला, थारा जन्म सफल जद। परायो धन अपणे काम को, पराये धन में नीत खराब मत करो। कई लोगों री आदत वे, घर की जमीन तो हमें रीजे कोनी, अर अंगोर में गौचर में जार तवियां काढ़े। हाँ, म्हारा बाप री बापोती है, क्यूं हमा दिलाई? शर्माणे की बात है। जिण जमीन में थारा बाप रो आधिपत्य है, वा जमीन अपणी है साहब। अंगोर में गौचर में नीत खराब करी, जका री औलाद बिगड़ती मैं देखी। अरे मैं तो कहूं है जगह ही खाली कर दीजियो। कठे भी दबियोड़ो है खूणो, भूलवश कठी दबगो है, तो बाने म्हारो खुलो चैलेंज है, challenge for you on the stage from Mev, जिला पाली, तहसील सोजत। 7 नवंबर 2021 को दिल्ली में बहुत बड़ा आंदोलन होगा। 1 करोड़ भारतीय इकट्ठे करूंगा, 1 करोड़ दिल्ली में। मैं सिर्फ गायों के लिए, गौचर के लिए बोलता हूं। जठे भी अंगोर री गौचर री जमीन दबियोड़ी है, मैं विश्वास दिलाऊं आपने, घणो मैं म्हारी तो क्या औकात है, केसरपुरी जी महाराज करवाळा है, लेकिन वादो है, 1850 बीघा जमीन तो छुड़ाई दूं 4 महीना में, 1850 बीघा छुड़ाई दूं। मोटा मोटा दबियोड़ा धर्म सिंह आ जगह छोड़ छोड़ नाठा, अबे बूटाटी फेरे देवता फिरे। अरे मैं तो कहूं, ए चतुरदास जी महाराज, जगह दाबी जगह ने सुबह पहली पहली गाड़ी में घालन बुलाई लेतो हूं। डोकरा रा लांबा हाथ है बाबूजी, गायां दोरी है, हकीकत दोरी है बाबूजी। कठे जावेला गायां? गायां ही जाई। अबार मोती सिंह जी बोलिया कि गायां वे जकी गौशाला में लियाओ। एरो काळजो बळियो जणे गौशाला खोली। बाकी अने कठे अड़ावो, अरे टाबरां ने तो रोटी मिलती ना। क्यूं ताव छोड़ तेज रो मोल लियो? ए ई वास्ते लियो कि मैं रहूं ना रहूं, म्हारो सनातन धर्म रहणो चाहिए। एनो पेट बळियो कि गायां चारा री गाड़ी रे लारे दौड़े, ईरो मतलब जरूर गायां दुखी है। अर म्हारो भी पेट बळे, कठे जाई गायां? बूढ़ा बूढ़ा बुजुर्ग लोग बैठा ने पूछो, खेत रे दे दी खाई, खाई रे लारे देवी खंदक, खंदक कने करी बाड़, बाड़ कने कांटाळा तार, अर कांटाळा तार कने अबे ठोकी झटका। पांच पांच तार कर दिया, गायां जाई कठे? अंगोर थे दाबली, गौचर आपां दाबली, पड़त आपां दाबली, नाडा री जमी दाबली, नाडी खाबड़ा दाब लिया, निवाण आपां दाब लियो। अर के गायां नलियां ठोके, अब गायां ही जाए नलियां नी ठोकी जणे। अर पछे रात रा बैटरी लियोड़ो नाजो को हैंग रात खोपी, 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 थारी माँ बिदामा खावे खोड़ीला। राती आंखियां रा मूसाण। पछे के म्हारे बावजी आळो वेगो, मैं तो कहूं दो बार वे, हाल तो एकर वियो डबे ने। इण वास्ते साहब, जो गायों री हक री चीज है, वा गायों ने मिलणी चाहिए। केसरपुरी जी महाराज रो आज बड़ो सुंदर दरबार है। ई दरबार में वादो वचन करण जावोला कि आज के बाद, माता बहनों ने म्हारो निवेदन है, आज हूँ वादो करण जावोला कि आज के बाद में गाय लारे कदी लाठी नी चलावाला। एक बार हाथ खड़ो कर केसरपुरी जी महाराज ने विश्वास दिलाओ, आज के बाद कभी गाय के लारे, कैमरो लारे घुमाओ, दुनिया देखनी चाहिए, कैमरा में फोटो आनी चाहिए कि गाय लारे आज पछे कदी गोचो नी मावां। वादो करो आज। ईरो मतलब हगळा ही पाया गोचा। जणी वादा करो। चलिए का कोई दिक्कत नहीं, आपने वचन दिया, कोई दिक्कत नहीं, बाय दियो तो बाय दियो, भूल में तो गलती कर ली, टाबर हा, जंगली जीव हा, कर दी गलती, लेकिन अब गलती नहीं करनी। बड़ा प्रेम ऊं जयकार लगाए, हे भगवान, अब मैं कदी जिंदगी में गलती नहीं करूं। बोलो केसरपुरी जी महाराज की, बोलो श्री गौ मात की जय हो। और बहुत बड़ी उपलब्धि इस लॉकडाउन में, एक छोटी सी मैंने मुहिम चलाई थी गौचर को खाली कराने की, और सबसे पहला राजस्थान में कोई काम किया है, सबसे पहले यदि किसी ने रिजल्ट बताया है तो वो सरपंच है श्रीमान अनूप सिंह जी कुंपावत, जिन्होंने 400 बीघा गौचर जमीन खाली करवाई खूंटलिया में। 400 बीघा गौचर की जमीन करवा दी है, एकदम साफ, गायां वास्ते गाय कणे चरो आराम हो। 400 बीघा री जमीन पूरी गौचर खाली। घणा ही फोन आवे, इयां कर द्यां, इयां कर द्यां। मैं कियो घरां पगरखी हमाळो, लोन लियोड़ो है। हाँ। इयां कर कर जी हगळाई जणा हिम्मत करेला, तो मैं आपने विश्वास दिलाऊं, गौ माता रो कोई बाल भी बांको नी कर सकेला। बोलो श्री केसरपुरी जी महाराज की, बोलो साचे दरबार की जय हो। करणी करे नर क्यों डरे, करणी करे और क्यों डरे, करके क्यों पिछताय। बीज बायो बबूल को पछ आम कटा सूं खाय। करणी करे नर क्यों डरे, करके क्यों पिछताय। आप 100 दिया, चाहे 500 दिया, चाहे 1000 दिया, पिछतावो मत करजियो, म्हारा पैसा बेकार गया। क्योंकि गाय रो पैसो कदी बेकार नी जावे। सपाखाना में लाखों रुपया दियोड़ा, मैं कहूं बेकार जावे। चौराहे माथे, होटल माथे हजारों रुपया उड़ावां, मैं कहूं बेकार जावे, कोई में नी भिड़े। नहीं तो घर का ने घाट का। अठे गौशाला में चाहे आप 10 रुपया भी दिया हो, तो भगवान की बहुत बड़ी कृपा कि आप पुण्य में आहुति लगाई हो। चाहे तो हवन में किलो घी कुड़ो, या चाहे आपरी कमाई रा 5000, 10,000, 11,000 गौशाला में दो, ये बहुत बड़ा पुण्य मिलता है। करणी करे नर क्यों डरे, करके क्यों पिछताय। बीज बाया बबूल का, पछे आम कटाऊं। खेत में आप बबूलिया बाया तो बठे आंबा कोनी लागे। पछे आशा मत करजो ना केरियां लागी हूं अचार घालूं, क्योंकि बबूलिया रे केरियां कोनी लागे, पापड़ियां लागे। यदि आप लोगां री खाने की नीत राखी तो आशा मत करजो ना म्हारी औलाद सक्सेस वेर मने कमार कमायन कोनी देवेला, क्योंकि आप दूजा री औलाद ने बिगाड़ी हो। आप दूजा री औलाद ने नशो हिकायो तो आपणी औलाद ने कलेक्टर बणावण की आशा मत करजो, म्हारो बेटो इंस्पेक्टर बणेला और मने थाणेदार की पोस्ट बतावेला, कोनी बतावे, क्योंकि थे दूजोड़ा ने बीड़िया हिकाई हो। तो थाराळो बणी चिलमाळो, तू दूजा ने बीड़िया पाई तो थाराळो। ये निश्चित बात है, जेड़ो कर्म, जेड़ो खेत में कमतर करियो, बेड़ो हीज खेत में नपे वेणी है साहब। महात्मा भजन में लिखे है, डूंगरपुर जी महाराज भजन में समझाया रे भाया, बहुत ही पुराणो भजन है। डूंगरपुर जी महाराज लिखे, ओ मानुष तन पाछो मिलण आळो नहीं है। धोरीमन्ना तहसील में संत विया डूंगरपुर जी महाराज, केसरपुर जी री जागण में डूंगरपुर जी री महिमा। तीमणिया नाख दिया गौशाला में। 1 तोला रा रुपया 65,000 लागे, 2 तोला में नाव अमर हुई जाए, मूर्ति मैं लगाई देऊं थांके चौराहे माथे। हाथ में कसी न कवड़ियो दे परो न गजबण छाणा चुग न चाली। हाँ। झोली का विशेष ध्यान रखना मेरे युवा साथियों से। ये गौ माता की झोली है, आप 100 रुपया मांगोगे तो 5000 का फायदा होगा, डबल होगा, सीधा डबल। अपने बीच में अनोप सिंह जी कुंपावत है, मंच माथे बैठा और मैं बोलियो, सरपंच साहब, आपरी कित्ती ओळी बोलूं? आप मेरे बीच में हैं, आ कोनी के घरे उतार मैं प्रशंसा कर रहा हूं। बोले, ओम जी ढींगणा, आप जित्ती बोलो उत्ती गौशाला में पहुंच जाए। साहब, भगवान ने इनको क्या सद्बुद्धि दी है, मां जगदम्बा री कृपा इनके ऊपर। मैं बोला, सरपंच साहब, आपरो भाव और आपरो उणियारो इण चीज रो कह रियो, आप गुरु भक्त हो, गुरु भाई हो, और 1 करोड़ रुपया सरपंच साहब आपने देणा गौशाला में। साहब, नाक में हळ नी घालियो, नाक में हळ नी घालियो। बोले, आपने बोल दिया 1 करोड़ रुपया हरियाणा की गौशाला में, ये आपरे बीच में बैठा है। आज भगवान की असीम कृपा इनके ऊपर, सरपंच पद पर है, भगवान की बड़ी मेहरबानी है। ऐसे ही सरपंच एक और है हमारा मित्र अमरचंद जी जादड़ा, नागौर जिला में परबतसर तहसील पी गांव रा है। मैं बोले, गौ माता रे वास्ते चरने की जगह कोनी, लोग गौचर ने दाब ली है। बोले, हाईवे माथे 37 बीघा जमीन मूंगफलियां बायोड़ी पूरी गौशाला में दे दी। 37 बीघा जमीन, जिण जमीन री कीमत है 1 करोड़ 52 लाख रुपया। पूरी गौशाला में मूंगफलियां बायोड़ी, ट्यूबवेलां खोदायोड़ी, पाइपलाइन फुहारा लागोड़ा, बिजली रा कनेक्शन करियोड़ा। बोले, पाछो जिंदगी में ही अठूं एक डोको घरे कोनी ले जाऊं, पूरी गौशाला में जमी हमेत बायोड़ी। एरो जिगर चाहिए। 4 महीना विया सरपंच बण गया। एक दिन जार और कह्यो, सरपंच साहब, गौशाला में ट्रैक्टर कोनी। बोले, कांई जो टेंशन लियो, चालो नागौर। हाथों हाथ उण दिन नागौर गया, 7 लाख रुपया में 1035 गोल शेप वाळो मैसी फर्गूसन लार और गौशाला में 7 लाख रो ट्रैक्टर लार गौशाला में दे दियो। आज देखो भगवान की कृपा, बंदे के पास घर का हेलीकॉप्टर है। मात्र 3 महीना पहले लिया है। इने केवे कृपा। घरे साइकिल कोनी, आज हेलीकॉप्टर ऊभो। आ कृपा किरी है? गौ माता री कृपा साहब, धणी कणनूं छप्पर फाड़ दे देवे। इर वास्ते ए जगह 10-20 रुपया देवो बाने, मारो निवेदन, 10 रुपया गौशाला कोनी हाले, पाणी री बोतल का रुपया 20 लेवे। जिमें ठा थोड़ी है बिसलरी है, नाडालो है, पाडालो है। हैं? 20-20 रुपया पाणी की बोतल का दे सकां, 35-35 रुपया रजनीगंधा का दे सकां, यार 80-80 रुपया तानसेन का दिया लॉकडाउन में, दिया कोनी दिया? छे-छे गांव बचेड़ा खाया, यार एक पुड़ी लिया रा मरूं करड़ो हूँ। मिराज रा रुपया निबे निबे दिया, यार कोई मिराज मांग ले तो जण लागे बिदामां री बोरी मांग ले, हट, जरदो कोई खाड़ी जाए काई? नी जरदो नी, जहर खाड़ देतो। एक बीड़ी ने तीन बार पीवी लॉकडाउन में, ठा पड़गी मने वीआईपी है जका बड़गा बीपीएल में, मोटा मोटा थरंगा, बढ़िया कि नी बढ़िया? जका कहता हेलीकॉप्टर ने हवाई जहाज हूँ आणो जाणो करां, बेंगलोर हूँ, मद्रास हूँ, जका बजरी डंपर में बड़बड़न घरे आया, अरे, अरे, रामायणी तई ले ले, पछे पाळो जातो रहो। तो गांव रे लेणो नी जाए, ने कोरोना आईगो। मरगा मारिया 7-8 महीना। जका कहता गोल्ड फ्लेक पियां, जका O2 बीड़ी माथे काम चलायो। या बाबा चिलम पिए जका जरदा रे चूनो रगड़ रगड़ खायो, बाबा थोड़ो जरदो देन मुट्ठी भरियो, मुट्ठी मुट्ठी जरदा ने खायो कि नी खायो? इण वास्ते भगवान की कृपा साहब, ये केशवपुर जी महाराज की कृपा है। आज मेहूं री धरती में एड़ी संतां री आ समाधि, यार माने ही जोत राखण रा दर्शन करने रो अवसर मिल रियो है। थोड़ी झोली होळे होळे फेरियो साहब, झोली ने होळे होळे फेरो। एक आदमी कने 5 मिनट खड़ा रहो, 10-20 रुपया नाके जका रो हाथ ऊंचो कराओ, मैं नांव बोलूं रेडिया में। हाँ, आराम आराम धीरे धीरे हो, ढोळ दो लो, चारो मूंगो करड़ो है। दोनों आराम पल्ला पकड़ियो राखो। सबूं मोटोड़ो नोट जेब में जको झोली में नाखणो साहब। रिकॉर्ड बननो चाहिए, मेहूं रे मांयने झोली लगभग लाख रुपया बारे जाणी चाहिए आज, ताकि काले मारो नागौर में जागण है तो मैं नागौर जार कह सकूं कि राते मेहूं पाली जिला में रिकॉर्ड टूटियो, झोली रे में लाख रुपया आया। आ चीज मैं छाती ठोकर कह सकां, क्योंकि राते 10.5 लाख रुपया हैदराबाद में आया, 12 गीत अठे गावां, थारा गीत भी तके गावां। बस यही चीज है। महात्मा ने कहा, दादू दुनिया बावळी, दादू दुनिया बावळी, सोच करे नर गेली, अरे अठ देवे जगत राम जी, पाछा देवे दिनू गाऊं, दिनू गाऊं पहली। साहब ही जाओ, अठे ही हो, ठीक है।